हेलो। कैसा हाल बा आप सबके भोजपुरी श्रोता समाज के। और हम आप सबके भाई वीरेंद्र शर्मा। और आज से 3 दिन पहले एगो दिनेश लाल यादव के फिल्म के ट्रेलर आयल रहे जेकर नाम बा कि फसल। गरीब किसान के ऊपर काफ़ी बढ़िया फिल्म बा। मतलब ट्रेलर देखले से ऐसा लगा था कि कैसे कैसे किसान के मारल जाला, कैसे मतलब आत्महत्या करता किसान, और कौने हिसाब से किसान से बेईमानी होला और रेट भी कम मिलेला। और मतलब अपन खून पसीना एक करके सिंचाई करेला किसान। त वो कुल के आधार पे फिल्म बा। जौन की फिल्म के मतलब का क्या सीन बा। मतलब दिनेश लाल यादव इतना बढ़िया मतलब मूवी भोजपुरी में, मतलब हर एक परिवार भी ऐसा सीन बा कि में परिवार भी देख सकता पूरा बैठ के एक लगा। मतलब ऐसा फिल्म आवे भोजपुरी में तो बहुत ही बढ़िया बा कि कहाँ से का होता, पूरा फसल जरा दिया जाता दिनेश लाल यादव का। मतलब नीरव के कि जौन की कहता ना कि 1 रुपया कम है। सरकारी रेट सही बात बा, सरकारी रेट से ही ले के चाहिए और बिके के चाहिए। तो और हमनी के गांव के और अगल बगल के ठेकेदार तो कमे रेट में किनेला तो हमनी के बेच देवल जाला। लेकिन ये फिल्म मतलब यार दिल को एकदम छू गया। आप लोग जाइए एक बार देखिए फसल का ट्रेलर, और नीचे कमेंट में ज़रूर बताइएगा देखने के बाद कि कैसा है। और मुझे तो बहुत अच्छा लगा यार, दिल से देखने में एकदम आँख से समझो रोना आ रहा है।